नवाय मानसिक पुष्प लिएर हात जोडेर बस्नुस्। ओम शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे वैश्रवान उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिरः उवाच किमेकं दैवतं लोके किं वापीकं परायणं स्तुवन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवाः शुभम्। को धर्म सर्वधर्माणां भवता परमो मतः किं जपनमुच्यते जन्तुर्जन्म संसार बन्धनात्। भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तवन्नमस्तमयजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तवन् नित्यं सर्वदुःखातिको भवेत्। ब्रह्मण्यं सदरमज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथ महद्भूतं सर्वभूतभवद्भवम् एषमे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मदद्भक्त्या पुनरीकाक्षं स्तवैरर्चन्नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तव परमं यो महद्ब्रह्म परमं यो अपरायणं पवित्राणां पवित्रं यो मंगलानां समंगलं दैवतं देवतानां च भूतानां यव्यया पिता सर्वाणि भूतानि भवन्ति आदियुगागमे यस्मिन् प्रलयं यान्ति पुनर्योगक्षे तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपदे विष्णोर्नाम सहस्रम षडुभावभयापं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। पुष्प लिनु भएको छ भने त्यो खाली टपरीमा चढाउनुस्। डुनामा के छ। अब हजुरहरू सबैजना नबोलिकन भगवानको नाम लिएर ओम नमो भगवते वासुदेवाय भनेर अर्पण गर्नुस्। यसरी है। ओम विश्वं विष्णुर्विषडकारो भूतभव्य भवत्प्रभो भूतकृतभूतभावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अव्ययः पुरुषः साक्षी चित्रज्ञो क्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानः पुरुषेश्वरः नारसिंहो श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वशिवः स्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भव भावनो भरता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू सम्रादित्यस्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः प्रमेरुषे केशः पद्मनाभ मरप्रभ विश्वकर्मा मनत्वष्टाधभिष्टा धविरध्रुवः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लयिताक्ष प्रदना प्रबोध श्री गुरुधाम पवित्रं मंगलम परम ईशान प्राणदा प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो गर्भो माधव मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धर्मी मेधावी विक्रम क्रम अनुत्तम दुरादशकृतज्ञ कृतात्मवां सुरेश शरणं सर्वमीश्वरेताः प्रजाभवः अह संवत्सरो व्यालः प्रत्यय सर्वदर्शन अजा सर्वेश्वरा सिद्ध सिद्धि सर्वादुरच्युतः वृषा कविरमे आत्मा सर्वयोग विनिश्चिता वसुर्वसुमनः सत्या समात्मा संहिता समः अमोघा पुंडरीकाक्ष विषकर्मा वृषाकृतिः रुद्रो ववसुरा बभुर्विश्वयोनिः सुजिश्रवाः अमृतः शाश्वतः स्थाणुर्वरारोह महातपः सर्वगः सर्वविदभानुर्विश्वक्षेणो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृता चतुरात्मत्रविभस्रोदं च सर्वभुजा भ्राजिष्ठोर्भुजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जयता विश्वयोनिः पुनर्वसोपेन्द्रो वामनः प्रांशु अमोघः सुचिरुर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो दत्तात्मा नियमो यमः वैद्यो वैद्यसदा योगी वीरः माधव मधुअतीन्द्रियो महामाय महोत्साव महाबलः महाबुद्धिर् महावीर्यो महाशक्तिर् महादुति अनिर्देशभुः श्रीमान् अमे आत्मा महादेदे मये श्वासमये भर्ता श्रीनिवास सदां गतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपति मरे चिरद मनोहंस सुवर्णो भुजगोत्तम हिरण्यनाभः शुतपाः पद्मनाभ प्रजापति अमृतिः सर्वदिक् सिंह संदाता संदिमा स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्त्राभिषुदात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्तग्मे वाचस्पतिरुधारधीः अग्रणीर्ग्रामणीः श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद आवर्तन निवृत्तात्मा समृद्ध संप्रवर्धनः अह संवत्सरो संवर्तको वन्नी अनिलो धरणीधरा सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधिक विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्नुर्नारायणो नरः संख्ये ब्रह्मेयात्मा विशिष्टः शिष्टकृच्छुचिः सिद्धार्थः सिद्धसंकल्पः सिद्धितः सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णुर्विश्वरव वृषोदरा वर्धनो वर्धमानस्य विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसो नैकरूप बृहद्रूप सेविष्ट प्रकाशनः ओजस
ओजस्तेजो दिधारा प्रकाशात्म प्रतापना रिद्धः स्पष्टाक्षरो मंत्र संध्यां श्रीवास्करद्वितिः अमृतां सूद्भवो भानु सजबिन्दु सुरेश्वर औषधं जगतः सेतुः सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत् कान्तः कामः कामप्रदः प्रभुः योगादिर्दुगावर्तो नैकमाय महासनः अदृश्य व्यक्तरूपस्य सहस्राजितनन्दित इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट श्रीखण्डी नवसोवृषा क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधर अच्युतः प्रतितः प्राणः प्राणदो वासवानुज अपां निधि अधिष्ठानम् अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्दः स्कंदधरो धुर्यो वरदो वायुवाहन वासुदेव प्रियदभानु आदिदेवः पुरंदरः अशोकस्तारणस्तारः सूरः सौर्यजनेश्वर अनुकूल सतावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरवृद्ध महर्दरित वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजातुलसरभो भीम समेज्ञो हविर्हरि सर्वलक्षण लक्ष्मण्यो लक्ष्मीमान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर् दामोदरः सह महीधरो महाभागो वेगवानमितासन उद्भव क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुह व्यवसाय व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्धिः परम स्पष्टा तुष्टः पुष्टः सुवेक्षणः रामो विराम विरजो मार्गो नेयो नयो नयः वीर शक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तम वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रदो हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायु अधोक्षदः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमभ्यमर्थोऽनर्थ महाकोशो महाभोग महाधनः अनिर्विण्णस्तविष्टोवर धर्मयूप महामघ नक्षत्र नेमिर नक्षत्री क्षम क्षामः समीहनः यज्ञ यज्ञोमय जस क्रतुः सत्रं सदां गति सर्वदासी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुप्रदा सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद स्फुरित मनोहरुजित क्रोधो वीरबाहुर्विदारण स्वापन शुभशोभापि नैकात्मा नैककर्मकृत वत्सलो वत्सलो वत्सीरत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृत धर्मी सदसक्षरमक्षरम् अभिज्ञात सहस्रां सुविदात कृतलक्षणः कमस्तनेमि सत्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवहृत् गुरो उत्तरो गुप्तिर्गाप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीर भूतभृत् भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमवो मृतवः सोम पुरजित् पुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दासार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रम अम्भो निधि अनन्तात्मा मोहो दधि सयोन्तकः अजो महार्हः स्वाभाविजिता मित्र प्रमोदन आनन्दो नन्दनो नन्दः सदधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनी पतिः त्रिपदश्री दशादक्षो महाशृंग कृतान्वित महावरा गोविंद सुषेण कनकान्गति कुयो गभीरो गहनो गुप्त सक्रगदाधर वेधा स्वंग कृष्णो दृढ़ संकर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षवस्कराक्षो महामनाः भगवान् भगः नंदीवन माली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिशतमः स्तन्वा खण्डपुरुषो दारुणो द्रविणप्रदः दिविस्पृक् सर्वदिग् व्यासो वाचस्पतिरयो निजातृशाम सामग साम निर्वाणं भेषजं वृषक् सन्न्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिः परायणं सुवाङ्ग शान्तिता स्रष्टा कुमुदा कुबले सयः द्वैतो गोपतिर्गुप्ता विषवाक्षु विषप्रिया अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षिप्ता क्षमकृत् शिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपतिः श्रीमतांबरा श्रीधः श्रीसा श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकरः श्रेयः श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षा स्वङ्गः सदानन्दो नन्द्रि ज्योतिः गणेश्वर विजितात्मा विधेयात्मा सत्कृति सिन्न संशयः उदीर्णः सर्वतः अनीशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूत्रे विशोकः शोकनाशनः अर्चिस्मानुद्वः कुम्भ विशुद्धात्मा विशोधन अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः काल नेमि निहा वीर सौरी सूरजनेश्वर त्रिलोकात्म त्रिलोकेश केशवः केशिया हरिः कामदेवः कामपालः कामी कान्तः कृतागमः अनिर्देश्य विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मपित ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रिया महाक्रम महाकर्म महातेजा महोरगः महाकर्म महायज्वा महायज्ञो महाहविस्तव्यस्तव प्रिय स्तोत्रं तुतिस्तोतारण प्रिय पूर्णः पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तिरितकारो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेव वसुर्वसुमनः हवे सद्गति सद्गति सत्ता सद्भूति सत्परायणः सूरसेनो यदो श्रेष्ठः सन्निवास सुयामुनो भूतः वासो वासुदेवः सर्वः श्रीलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोधा पराजिता विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान्
अनेक मूर्तिरा व्यक्ता सतमूर्ति सदानन एको नैकः सवः कः किं यत्तत्पदमनोत्तमं लोकबन्धुरो लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगः संदनांगदे वीराभिसमशून्यो धृताशिरसलसल अमानि मानदो मानि लोकसामनि लोकजिग सुमेधा मेजदो धन्य सत्यमेधा धरा धरा तेजो वृषुधरा सर्वसस्यवृतापरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकसिंहो गदाग्रह चतुर्मूर्तिस्तरुबाहुः चतुर्व्यूहः चतुर्गति चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेदविदेकवान् समावृतनिवृत्तात्मा दुर्धरो दुरोधिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्या स्वांगो लोकसारङ्गः सुतन्तुस्तन्तुवर्धन इन्द्रकर महाकर्म कृतकर्म कृतागम उद्भव सुन्दर सुन्दरत्नराव सुलोचनः अर्को वाज सनः श्रृंगी जयंत सरविजय स्वर्णवेन्दुरक्षोभ्य सरवागी सुरेश्वरः महारथ महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो नीलः अमृतासो मृतबभुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुब्रतः सिद्धः शत्रुजिच्छुदापनः नग्रोधोदुम्बर स्वस्थः सारुणनिसूदनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनगोचिन्दो भयकृत भयनाशनः अणुर्बृहत्कृतस्थूलो गुणवृन् निर्गुणो महान् अदृतः स्वदितः स्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः पारपित कथितो योगी योगीश सर्वकामदा आश्रमः श्रवणः क्षामः सुवर्णो वायुवाहनः तरुधरो धनुर्वेदो दण्डोदमयिता दमः अपराजितः सर्वसव नियन्ता नियमो यमः सत्यवान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियाहोर्हः प्रियकृतप्रीतिवर्धनः विहाय सकतिर्ज्योति सुरुचि धुद्भक् विभुः रविर्विरचनः सूर्यः सविता रविलोचनः अनंतो हुद्भक्ता सुगतो नैकजो ग्रजः अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनतमः कपिल कपिरप्ययः स्वस्तितः स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रः कुण्डली चक्रे विक्रमीर्जितशासनः शब्दातिकः शब्दसः शिशिरः सर्वरीकरः अक्रूरः पेसरो दक्षो दक्षिणक्षमिडाम्बरः विद्वत्तमोबीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षण संतो जीवन परिवस्थितः अनंतरूपनंत सृजितमनुर्भयापहः चतुरस्रगभीरात्मा विदिशोऽभ्यादिशो दिशा अनादिर्भूर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता वस्वः सप्रजागरः ऊर्ध्वगस्तत्पदाचार प्राणद प्रणवः प्रणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरादिगः ऊर्ध्वः स्वस्तरुस्तार सविता पितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृति यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञगुह्य मन्नमन्नाद एव च आत्मयोनिः स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दन षष्ठाचिति सपापनासनः शङ्खभृन्नन्दकी सक्री सारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः शङ्खभृन्नन्दकी सक्री सारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुध ओम नमः इति। अब केसरी फल लिएर अथवा सिंगो फल लिएर हात जोडेर बस्नु होला फूल लिएर ओम इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मना नाम्नां सहस्रं दिव्यानाम् अशेषेण प्रकृतितं यैदं शृणुया नित्यं यस्सा वै परिकीर्तयेत् नास्वां ब्राह्मणात् किञ्चित् सोमुद्रिय समानवः वेदान्तको ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धन समृद्ध स्यात् शूद्रः सुखमवाप्नुयात् धर्मादि प्राप्नुयात् धर्मार्थादि चार्थमाप्नुयात् कामान् नवाप्नुयात् कामी प्रजाति प्राप्नुयात् प्रजामुक्तिमान् यः सदोत्थाय शुचिस्तद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नाम् एतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विपुलं ज्ञाति प्राधान्यमेव च अचलं श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नुतिरुत्तमं न वयं गुजिताप्नोति वीर्यं तेजस्य विन्दते भवत्यरोगदितिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्तुमुचिते रोगात् बद्धोमुचितबन्धनात् भयान्मुचितभूयितस्तोमुच्यतापन्नापदः दुर्गाण्यतितरात्यासुः पुरुषः पुरुषोत्तमं स्तवन्नाम सहस्रेण नित्यं भक्ति समन्वितः वासुदेवाश्रयो वर्त्य वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानाम् अशुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युराव्याधि भयं नैव पचायते एवं स्तवमधीयान श्रद्धा भक्ति समन्वितः
विचेतात्म सुख शांति स्त्री धृति स्मृति कीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे देहो सचन्द्राक नक्षत्राखं दिशो भूर्महो दधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरागराक्षसं जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य सदाचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मकान्याौ क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानामाचारः प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः विषय पितरो देवा महाभूतानि धातवः जंगमा जंगमं चेदं जगन्नारायणदुभवं योगो ज्ञानं तथा सांख्यं विद्या शिल्पादिकर्मज वेदा शास्त्राणि विज्ञानम् एतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महतभूतं पृथग्भूतान्येकश त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभोगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेद्यैच्छित् पुरुषः श्रेयः प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभवाप्ययं भजन्ति ये पुष्कराक्षिं न ते यान्ति पराभवम् विश्वेश्वरम् अजं देवं जगतः प्रभवाप्ययं भजन्ति ये पुष्कराक्षिं न ते यान्ति पराभवम् सभी जनाले बोलो ओम श्री श्री राम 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 रामेति रामेति रमे रामे रमे रामे मनोरमे मनोरमे सहस्रनाम सहस्रनाम तत्तुल्यं तत्तुल्यं राम नाम राम नाम वरानने वरानने एलाई दुईचोटि दोहोऱ्याउनु सजिलो ल ओम तत्सदिति श्री महाभारते शतसाहस्रं संहितायां वैयासिक्याम् आनुशासनिके पर्वणि भीष्मयुधिष्ठिर संवादे श्री विष्णुर्दिव्य सहस्रनाम स्तोत्रम संपूर्णम् भक्तवत्सल भगवान को चढाउँ जय हजुरले जुनमा चढाउनु भएको छ त्यही राखौँ किताब त्यहाँ दिएको छ त्यो